मान जा ना दाई वो, मान जा ना वो, मान जा ना दाई वो, मान जा ना वो। आरती थारी हूम अंगियारी, खाड़ा खप्पर तोर दुआरी। आरती थारी हूम अंगियारी, खाड़ा खप्पर तोर दुआरी। कई दर्शक मन बोलथे कि आप कान में कुछ बोलथो, ऐसे करके, मतलब कई दर्शक के कमेंट रहिथे, ओकर बारे में का कहना चाहिए? जैसे बोल रहिथे ना, वैसे बोलथों। और जैसे अन्य, मतलब जैसे व्यक्ति जात हे माता रानी मनाए बर, तो बहुत गलत तरीका से धरत हे, बहुत गलत, मतलब बोले तो माँ बहन हे, ओमन माता रानी आथे, खुद होश नहीं रहे, और का चीज हे, का नहीं, और खुद पता नहीं रहे। लेकिन बहुत, हाँ, तो बहुत बहुत मतलब आदमी रहिथे, बहुत गलत तरीका से पकड़थे, बाल ला खींचत लेगथे। तो हाँ, बीच में बहुत सारा मतलब बात चलत रहिसे कि पटपर परिवार वाले मन इंद्रजाल करथे, तो टोना जादू करथे, या ओकर काली मैया कुछ करत होही, तो ओकर गायक मन हा बइगा हरे, ऐसे टाइप से। तो नहीं, पहली मैं ह छोटे मोटे झांकी में जात रहे हूँ। ओकर बाद भैया देखिस हे तो फोन नंबर मंगिस हे, फिर बुलाइस हे। हाँ, ये झांकी में बुलाए हे भैया। दर्शक मन के जो मया दुलार मिलथे, दर्शक मन के जो आशीर्वाद हो, दर्शक मन के जो आप ला प्यार मिलथे, ओखर बारे में दर्शक मन ला का कहना चाहिए? देख, ए भाई दुर्योधन, देख तो ए द्रौपदी ला, एकर तो पाँच-पाँच झन पति हे। बस। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं योगेश कुमार साहू और आप लोग देख रहे हैं दा छत्तीसगढ़। आज हम मौजूद हैं छत्तीसगढ़ के फेमस वो झांकी, पटपर झांकी। पूरे टीम हमारे साथ मौजूद है, उनसे खास बातचीत करेंगे और वो बातचीत आप तक पहुंचाने की कोशिश करेंगे। और एक चीज और बता दूं, आज की युवा जो और आज के युवा पीढ़ी जो शराब के नशे में, जुए के नशे में, मारपीट, गुंडागर्दी, चाकू में रहती है। लेकिन आज ये पटपर झांकी वाले हमारे राजनांदगांव जिले के भाई लोग और पूरे युवा लोग हैं, लगभग पूरे युवा लोग हैं, है ना भैया? पूरे युवा लोग हैं। हाँ। और उसके साथ साथ हमारे साथ मौजूद है इस कार्यक्रम के अध्यक्ष महोदय बीरेंद्र साहू जी। भैया, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे चैनल में। जय माता दी, जय बमलेश्वरी मैया, और धन्यवाद भाई जो आप हमर इंटरव्यू ले बर हो, बहुत बहुत धन्यवाद। भैया, सबले पहले हमर दर्शक मन ला अपन पूरा परिचय बताओ। अपन छत्तीसगढ़ी में बोलबो ज्यादा अच्छा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो मोर नाम बीरेंद्र कुमार साहू है और मैं श्री दाई के दुलरवा नवरत्न जस झांकी परिवार पटपर के अध्यक्ष हरव। और मैं ग्राम पटपर के ही निवासी हरव। भैया, जो आपके लगातार जो अभी मंच जो चलत हे, अउ छत्तीसगढ़ में जो नाम रोशन करे, एक कार्यक्रम ला, मतलब आपके जो कला जो चलत हे जस झांकी, ओला लगभग कतका साल हो गिस होही? एला मतलब पहली गाँवे गाँव टीम रहेन भाई, तो ऐसे पूरा जोड़बे तो 14 साल हो गए, लेकिन वो टीम अलग रहिस हे, 10 साल ले टीम चलिस हे जो गाँवे गाँव के रहेन ते ह। ओकर बाद 10 साल बाद वो टीम बंद हो गए और ये टीम ला मैं नया जोड़े हूँ, तो ये टीम ला वर्तमान में 3 साल कंप्लीट होके ये चौथा साल स्टार्ट हो गया। और अभी बात करबो अगर कला के, तो सन 2026 अभी ये सत्र में कतका जगह प्रोग्राम दे चुके हो? अब ये सत्र में तो लगभग 200 के आसपास प्रोग्राम हो गए होही भाई, लेकिन अभी कंटिन्यू लगातार आज हमर 102 प्रोग्राम यहाँ करबो तो कंप्लीट हो जाही। ये लगातार है और सबो ल जोड़बो तो लगभग 200 प्रोग्राम हो गए होही ये साल। भैया, दर्शक मन के का कहना रथे आपके झांकी ला देखथे, और बहुत मतलब फैन फॉलोअर भी आपके हावय, ओखर बारे में का कहना चाहो? हाँ, लगभग हर जगह अच्छा कमेंट आथे, मतलब बिल्कुल कार्यक्रम खत्म होथे तो लास्ट में हमन पूछथन आयोजन समिति वाले भैया मन ला कि आप मन ला कैसे लगिस भैया कार्यक्रम ह, तो हर जगह तारीफ मिलथे। और ओकर छोड़ जो बाहर बाहर से बहुत दर्शक आथे ना, तो मन भी कई झन कॉल के माध्यम से, तो इंस्टाग्राम के माध्यम से, है ना, तो या कहीं मिलथे तो तारीफ मिलथे और हर जगह लगभग प्रशंसा होथे और हमला अच्छा लगथे कि पब्लिक हमर टीम ला और हमर लइका मन के मेहनत ला पसंद करत हे। भैया, बीच में लगातार एक चर्चा के विषय बने रहिस हे, कोई इंद्रजाल वगैरह या कोई जादू वगैरह वाला, कोई जादू टोना वाला, एकर बारे में हमर दर्शक मन ला थोड़ा से जागरूक कर देव। काबर आज के युग अउ पढ़े लिखे युवा पीढ़ी मन भी आज भी अंधविश्वास में भरोसा करत, ओला आप जानत हो, तो थोड़ा से दर्शक मन ला, हमर दर्शक मन ला ओकर बारे में दो शब्द बता देव। तो हाँ, बीच में बहुत सारा मतलब बात चलत रहिस हे कि पटपर परिवार वाले मन इंद्रजाल करथे, तो टोना जादू करथे, या ओकर काली मैया कुछ करत होही, तो ओकर गायक मन ह बइगा हरे, ऐसे टाइप से। तो ये सब कुछ नहीं है भाई, मतलब बहुत सारा आदमी ऐसे रथे, जब आगे बढ़बे ना तो टांग खींचइया रथे, और ये मन उही व्यक्ति हरे जो गलत गलत कमेंट और गलत गलत बात समाज में फैलाय रहिस हे। और जनता मन ह भोला भाला रहिथे, तो ओमन ओकर बात में आके वो विश्वास कर ले रहिस हे। लेकिन अभी लगातार प्रोग्राम करत हन, तो अधिक संख्या में पब्लिक आथे और सबो जगह देखत हमर कार्यक्रम ला, तो वो चीज ला ओमन गौर करथे, ओमन ला पता चल गे कि वास्तव में पटपर परिवार गलत नहीं है और माता रानी के सेवा करत हे। तो वो जितना अफवाह रहिस हे, ओमन गलत हरे। और एक चीज और जनता मन ला बोलना चाहत हूँ, अगर कोनो बोलथे कि मतलब बहुत जगह बोले कि पटपर वाले मन चाउर छींटथे, तो बोले जरूर हे, आप मानो ओकर बात ला, लेकिन एक बार ओला मतलब अंदर तक जाए के प्रयास करो कि वास्तव में सत्य है कि नहीं है। अगर हमन कोनो जगह चाउर छींटे होबो या गलत करे होबो, तो लगभग हजारों मोबाइल में हमर वीडियो बनथे और बहुत सारा यूट्यूबर भाई मन कैमरा पकड़ के आथे बनाए बर, तो आज तक कोई भी एक क्लिप तो ऐसे वायरल होतिस जेमे हमन चावल छींटे होबोन या कुछ गलत करे होबोन, है ना? तो ये सब चीज नहीं है, फालतू टांग खींचई है। और मैं कमेंट मन में हमन जाके देखथन, जो गलत कमेंट करथे तेमे, तो हम देखथन अधिकतर जस झांकी वाले, दूसर टीम वाले मन अधिकतर ओमे दिखथे। जस झांकी वाले मन रहिथे, या कई ठन मन ह जैसे फेक आईडी बना के ओमन कमेंट करथे, या कई झन मन जो मतलब ऐसे अनर्गल बात करइया आदमी आथे, ओमन रहिथे। तो आप मन एक बार जो कमेंट करथे, ओकर कमेंट बॉक्स में जाके देखो कि ओमन आदमी मन कैसन है। तो जस झांकी वाले मन पता नहीं का सोचे करथे, है नहीं? तो ऐसे ही भाई, ये सब चीज जो अफवाह है, वो गलत है। ये एक छोटे से बात और रहिस हे कि मतलब कई झन मन के कहना रहिस हे, अब तो ये बात ला मोला सूरज भाई ल पूछना चाहिए, लेकिन आप लोग पूछो तो कान में ऐसे कुछ बोलथे, ऐसे करके भी बीच में अफवाह उठे रहिस हे, कान में ऐसे कुछ बोलथे, ऐसे कुछ है? नहीं, ऐसे कुछ बात नहीं है। मतलब वही है कि जैसे माता आए रथे ना, तो हमन ह सेवक हरन, माता के जस गीत लगाथन, तो तब जाके माता आथे। हमर जो छत्तीसगढ़ के जो जस गीत है, वो अतका शक्ति है, जब वो जस गीत ला गाए जाथे, तो हर जगह माता आथे। या जस गीत के अलावा हमन कई ठन गीत गाथन, या उदाहरण के लिए मान जाए हिंदी सॉन्ग गा देवो छत्तीसगढ़ी, तो ओमे नहीं आए देवी देवता, लेकिन सिर्फ जस गीत में आथे, है ना? तो ये हमर मतलब छत्तीसगढ़ के एक समृद्ध परंपरा है, समृद्ध गीत है, जेमे देवी देवता आथे। और जो कान में बोलथे, ऐसे करके वायरल होइस हे, तो ऐसे रथे कि जो माता आथे ना, ओला हमन अपन तरह से मतलब हाथ जोड़ के पाँव पर के मनाए के प्रयास करथन कि माता तोरी सेवा ल गाथन, तो मान जा माँ, ऐसे करके। तो यही चीज ला बोलथे कि जब देवता मन नहीं माने, तो यही चीज ला बोलथे कि माता मान जा, अतका तोर सेवा करत हन, तब शांत हो जाए, ऐसे करके। बीरेंद्र भैया, मैं हा आपसे आखिरी सवाल ये करना चाहूँ, जो आज के हमर युवा पीढ़ी है, ओकर बर हमर चैनल के माध्यम से आप हमर युवा पीढ़ी ला, आज के युवा पीढ़ी ला का संदेश देना चाहू? युवा पीढ़ी ले यही बोलना चाहत हूँ भाई कि आप मन जो हमर धार्मिक ग्रंथ है, है ना, और जो देवी देवता है वो बहुत समृद्ध है, ओकर शक्ति अपार है। तो बिल्कुल नशा पानी दुनियादारी छोड़ के एक बार हमर जो पुरखा मन के जो ग्रंथ है, धार्मिक है, देवी देवता है, ओमे जाए के प्रयास करो और बिल्कुल ओला माने के प्रयास करो, तो समाज सुधरही। और लगभग यही प्रयास हमन भी करत हन, हर गांव में जाके माता के सेवा करे के प्रयास करत हन। कई झन बोलथे मतलब पैसा कौड़ी दुनियादारी ऐसे करके, लेकिन एक झांकी में जवइया कलाकार ला मतलब वो जो मजदूरी में जाथे, ओतका भी पैसा नहीं मिल पाए, लेकिन फिर भी लइका मन ह माता के सेवा ल करत हे। तो बिल्कुल गलत कमेंट मत करे करो और आप मन भी बढ़िया सेवा भक्ति में जुड़े के प्रयास करो। भैया, आपके टीम में लगभग कतका कलाकार होही अउ आप मन हा पूरा पूरा नांदगांव जिला के हवो कि मतलब कोई अदर जिला से आथे या कोई अदर स्टेट से कोई होही, तेकर बारे में बता देते हो। हमर टीम में तो वैसे टोटल 30 कलाकार है और हमन ला 25 कलाकार के जरूरत पड़थे, 25-26 कलाकार के। तो बाकी जो पांच एक्स्ट्रा रहिथे ना, तो जैसे सरलग प्रोग्राम हे तो कोई ला जरूरत पड़ गे घर जाए के, तो मन हा मतलब रोटेशन होत रहिथे, जाथे तो आथे, ऐसे करके। और हमन गांव के केवल पांच आदमी हवन। एक मैं हूँ, मोर भाई हे अवध राम साहू जो टीम के मैनेजर हे, और मोर भतीजा हे डिकेश साहू, और ओकर अतिरिक्त दो भाई और हे, और बाकी 22-23 अलग-अलग गांव से लड़का हे। और हमर नांदगांव जिला ही नहीं, अम्बागढ़ चौकी जिला से और दुर्ग जिला से, रायपुर जिला से, ऐसे अलग-अलग जिला से भी कलाकार जुड़े हुए हमारे साथ। भैया, मोर एक आखिरी सवाल रहिसे, पूरा पूरा आखिरी, मतलब अंतिम करथन अब, बहुत लंबा समय भी हो चुके हे। भैया, आपके पार्टी के उद्देश्य का हे, एला हमर दर्शक मन ला बता देते हो। मोर पार्टी के उद्देश्य हे, मतलब मैं तो लगभग 14 साल से झांकी में जात रहे हूँ, लेकिन झांकी में जाओ, जस झांकी में तो देखो कि जस झांकी में, जस झांकी ल उतना ज्यादा महत्व नहीं मिले, जैसे बाकी दूसरा टीम हे, रामायण हे, और हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा विधा हे, ओमन ला बहुत महत्व मिलथे, लेकिन हमर जस झांकी ल उतना मतलब महत्व नहीं मिलत रहिसे। तो मोर सोच यही रहिसे कि अपन टीम ला मेहनत करके ऐसे बनाओ कि लगभग हर जगह और हर प्रोग्राम में हमन ला बुलाए और लगे, ऐसे करके। तो वही उद्देश्य है कि जस झांकी के माध्यम से हर जगह अपन जो धार्मिक ग्रंथ है, धार्मिक देवी देवता है, ओला मतलब बढ़ाए के प्रयास करो, और हमर जो जस झांकी के स्तर जो नीचे है, ओला भी ऊपर लेके जाए के प्रयास करो। यही उद्देश्य के साथ मतलब हमन चलत हन। एकर अतिरिक्त हमर झांकी में हमन द्रौपदी चीरहरण के कथा दिखाथन। तो कथा दिखाए के पीछे रीजन ये है कि अभी वर्तमान में जैसे हमर बहन, बेटी, महतारी, ओकर साथ बहुत सारा दुर्घटना होथे, है ना, न्यूज के माध्यम से या समाचार के माध्यम से हमन देखते रहिथन, तो ओकर भी विरोध करना, है ना, ताकि भविष्य में ऐसे घटना मत हो। और हमन ह छत्तीसगढ़ ही नहीं, एकर अतिरिक्त अन्य राज्य है, जैसे मध्य प्रदेश है, महाराष्ट्र है, उड़ीसा है, वहाँ भी जाके द्रौपदी चीरहरण के कथा के प्रस्तुति करथन। अब हमन आप मन ला मिलाए बर जात हन ओ देवी, ओ माता, पटपर झांकी के काली माता। हमर सूरज भाई से हमन खास बातचीत करबोन अउ ओखर सन बातचीत करके आप तक ओकर बात ला पहुंचाए के कोशिश करबो। सूरज भाई, बहुत बहुत स्वागत है मोर चैनल the Chhattisgarh में। बहुत बहुत धन्यवाद। बहुत सौभाग्य के बात है, एक छोटे से कलाकार ला आप यूट्यूब के चैनल के माध्यम से मोला दर्शाना चाहत हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भाई ला। सूरज भाई, सबसे पहले हमर दर्शक मन अपन पूरा परिचय बताओ और आप अपन बारे में कुछ कुछ बताओ। मोर नाम सूरज कुमार निषाद है, ग्राम मोहबा के निवासी हरों और जिला राजनांदगांव पड़थे। और ये जो पटपर झांकी हरे, ये पटपर गांव हरे, झांकी के नाम नो हरे, पटपर गांव हरे। तो इसे झांकी अभी कंटिन्यू चलते हैं। तो सूरज भाई, आप कलाकार, मतलब एक काली माता के रूप कैसे आइस आपके ऊपर, आप काली माता कैसे बनथो, ओला हमर दर्शक मन ला पूरा बता देते हो। मतलब कैसे आप काली माता के रूप धारण करे हो ये पटपर झांकी में, ओला हमर दर्शक मन ला थोड़ा सा बता देते हो। तो ऐसे रहिस हे, मोर जो लाइफ रहिस हे, वो बोले तो मैं ह गाड़ी चलात रहे हूँ। तो एक जो भाई है, मतलब मोर पापा के दोस्त के भाई हरे, मतलब बेटा हरे, मैं ओला भाई बोलता हूँ, गंगेश विश्वकर्मा नाम है। ओकरे सहायता से मैं ह लगे हुए हूँ। वो बोलथे, "गाड़ी लगाबे का?" करके। मोर पास पर्सनल गाड़ी रहिस हे, तो ड्राइविंग करत रहे हूँ मैं ह, खुद के मालिक हरों मैं ह अपन गाड़ी के। तो वो बोलथे, "पटपर झांकी में जा, गाड़ी लगा" करके। तो बोलिस हे, "हाँ ठीक है भाई, मैं पटपर झांकी में गाड़ी लगाता हूँ" करके। तो ऐसे ही लगा हूँ। ओकर बाद मध्य प्रदेश में फर्स्ट मंच रहिस मोर। मध्य प्रदेश में मैं काली माता के किरदार निभाया हूँ। काली माता के वैसे नॉर्मल रहे हूँ, लेकिन अभी के डेट में सोशल मीडिया ऐसे हरे, छोटे से कलाकार ला ऊपर लाने के बहुत सहयोग करथे सोशल मीडिया हा। तो वैसे टाइप से अभी सोशल मीडिया चलत हे, तो आप मन के मया दुलार बहुत अच्छा मिलत हे। ऐसे एक बहुत बेहतरीन गीत है आपके जस गीत में। गीत के बोल है "का जंतर मंतर मा दाई"। और वाकई में इसे का जंतर मंतर मारथो आप दर्शक मन ऊपर, और कई जगह तो बहुत सारा गलत गलत कमेंट भी करथे। कई जो है कलाकार ला नीचे दिखाना चाहथे, या कई जो है मतलब कलाकार ला समाप्त करना चाहथे। और आज की युवा पीढ़ी ला मोला बहुत खुशी होथे जब आपके झांकी ला देखथों मैं यूट्यूब के माध्यम से और अन्य प्लेटफॉर्म के माध्यम से, जब आपके झांकी ला देखथन तो बहुत खुशी होथे। लेकिन आज की युवा पीढ़ी जो है शराब, नशाखोरी, ये सब चीज में चलत हे, तो ऐसे कोई मंत्र वगैरह, जादू वगैरह ऐसे कुछ होही, ओकरो बारे में थोड़ा सा हमर दर्शक मन ला थोड़ा सा बता देते हो। वैसे तो कमेंट बहुत आथे भैया, इंद्रजाल वाले हरे, जादू टोना वाले, मतलब ऐसे करथे, वैसे करथे करके, मतलब पब्लिक मन के एकदम नीच सोच रखे रहिथे। लेकिन वैसे नो हरों भैया, मैं हा एक नॉर्मल कलाकार हरों, जो बाकी कलाकार मन रहिथे वैसे नॉर्मल कलाकार हों। मैं अपन कला ल देखात हों। अब माता रानी मन आथे, ओमन का नजर से देखत होही, का नहीं। अब देख, दर्शक मन आथे, मोर एक कला के माध्यम से देखथे, एक कलाकार के माध्यम से। और जैसे माता रानी मन आथे, तो ओमन ह का नजर से देखत होही, तो मोर खुद भी पता नहीं है। और ऐसे माता रानी इतना काबर आथे हमरे झांकी में, अन्य झांकी में काबर नहीं आए, वो भी मोला पता नहीं है और आज भी पता नहीं है। लेकिन बहुत नीच नीच आदमी है ऐसे, तो बहुत गलत गलत कमेंट करथे। अब जैसे ऊपर उचबे तो पैर खिंचैया रहिथे वैसे तो, लेकिन ऐसे मत करे करो संगवारी हो। छत्तीसगढ़ के परंपरा हरे जो जस झांकी, तो एला हमन ह दर्शात हन, अपन अनेक अनेक राज्य में देत हन, बहुत दूर दूर जात हन, अपन परिवार फैमिली ला छोड़त हन, अपन परिवार ला। बोले तो जनवरी से निकले हन भैया अपन मन ह, 3 जनवरी से निकले हन, तो अभी तक से घर नहीं गए हन। होली के टाइम में गे रहे हों और थोड़ा मोर बड़े पापा के डेथ होए रहिस त गे रहे हों एक दिन, बस 2-3 दिन बस गे रहे हों, ओकर बाद अभी घरे नहीं गए हों। तो अपन फैमिली ला ऐसे छोड़ के आथन, अपन कला ला आप मन के नजर में दर्शाना चाहथन, तो ऐसे गलत कमेंट मत करे करो। और ऐसे इंद्रजाल वाले बात नहीं है, कई झन बोलथे चाउर छींचथे, ऐसे करथे करके, वैसे कुछ बात नो हरे यार। जो मैं अपन जो काली माता के रूप है बिना, ओला मैं बहुत अच्छा से सजाए हुए हूँ और बहुत आदर, मतलब बोले तो बहुत सम्मान करथों मैं अपन आप ला। माता रानी के ऐसे भेष करथों और आप मन पब्लिक मन बहुत अच्छा मया दुलार देत हो, तभे हमर इतना कार्यक्रम लगत हे कंटिन्यू कंटिन्यू, घर नहीं जाना होत हे, डबल टिबल कार्यक्रम देथन आप मन ला। हमर का शौक है सब चीज कलाकारी में आए बर, एक शौक रहिथे अपन। तो अपन मन ह भी अपन दो रोटी कमा सकथन बाहर में, कुली कबाड़ी कर सकथन, घर में खेती किसानी है, सब चीज है, सब चीज उपलब्ध है, लेकिन एक शौक रहिथे, ऐसे है। कई दर्शक मन बोलथे कि आप कान में कुछ बोलथो, ऐसे करके, मतलब कई दर्शक के कमेंट रहिथे, ओकर बारे में का कहना चाहो? वो दर्शक मन मतलब बोलथे कान में का बोलथो, तो एक गाना के माध्यम से ओला बोलथो मैं हा, जो मान जा ना दाई रहिथे ना, वो गाना के जैसे बोल रहिथे ना वैसे बोलथो। और जैसे अन्य मतलब जैसे व्यक्ति जात हे माता रानी मनाए बर, तो बहुत गलत तरीका से धरत हे, बहुत गलत, मतलब बोले तो माँ बहन है, ओमन माता रानी आथे, खुद होश नहीं रहा है और का चीज है का नहीं है, और खुद पता नहीं रहा है। लेकिन बहुत, हाँ, तो बहुत बहुत मतलब आदमी रहिथे, बहुत गलत तरीका से पकड़थे, बाल ला खींचत लेगथे, पैर में ला मतलब खींचत लेगथे, हाथ ला मतलब बोले तो एकदम जमीन में घिल्लात लेगथे। तो मैं बोलता हूँ, आप मन से नहीं हो पात है तो मैं हूँ भैया, मैं चढ़ा हूँ तो मैं मनाहूँ, लेकिन मैं वही कारण रहिस हे मोर होम दे के रीजन। और जैसे गाना के बोल रहिथे ना, वैसे टाइप से ओकर कान में बोलथों मैं हा, मान जा ना माँ, मैं एक छोटे से कलाकार हरों, आपके शरण में आया हूँ मैं हा, एक छोटे से कलाकार हरों, अतना दुख तकलीफ मत दे माँ, आ हस मान जा। ऐसे मतलब मान जा ना दाई के गाना के अंतरा रहिथे, वो अंतरा में अपन मन बोलथन ऐसे। ऐसे तो कुछ बात नो हरे ना, तो मैं सीखे नहीं हूँ ना कुछ नहीं। अभी मोला उमर होत हे अभी 22, मतलब 23 रनिंग है ऐसे। सूरज भाई, थोड़ा से हमर दर्शक मन ला अपन परिवार के बारे में थोड़ा सा बता देते हो। बिल्कुल, बिल्कुल। मोर परिवार में थोड़ा लंबा फैमिली का है अपन मन हा। मोर पापा के नाम है देवनारायण निषाद, मोर माँ के नाम है सुनीता, मोर भाई के नाम है सागर निषाद और मोर बहन के नाम गौरी है, मोर चाचा के नाम विश्वनाथ है। मतलब चाचा बहुत फैमिली का ना, मतलब बता दे थोड़ा टाइम हो जाही तो कार्यक्रम भी चालू हो गए है। तो अपन मतलब है ना, अपन फैमिली बहुत अच्छा फैमिली है, निषाद फैमिली हरे। ठीक है, मैं हा ज्यादा समय नहीं लूँ सूरज भाई, एकदम आखिरी सवाल है। आज के हमर जो युवा पीढ़ी, ओला का संदेश देना चाहो, हमर दर्शक मन ला का कहना चाहो, तेला थोड़ा बता देते हैं। अब मैं का संदेश देना चाहत हूँ भैया, आप मन के मया दुलार से मैं इतना ऊपर आए हुए हूँ, आप मन के नज़र से मैं इतना नीचे रहे हूँ, ते छोटे से कलाकार से मैं बड़ा कलाकार हूँ। ना तो मैं क्लास करे हूँ, ना तो कुछ करे नहीं हूँ, ना कहीं डांस के प्रैक्टिस करे हूँ, ना कुछ नहीं करे हूँ, डायरेक्ट एंट्री हो गए मोर, मतलब बोले तो अच्छा मया दुलार मिलथे। और कई झन मन ह क्लास करके आ रहिथे, और मैं क्लास व्लास नहीं करे हूँ, ना तो कोई मोर गुरु जी नहीं है, ना कुछ नहीं है, मतलब मैं अपन शौक से करे हुए हूँ। और जो अपन बीरेंद्र भाई अध्यक्ष है, तो कुछ कुछ बात ल बताथे, ए जगह ऐसे कर, वैसे कर करके, तो वही बीरेंद्र भाई ला मैं गुरु मान सकता हूँ, ऐसे है। अब बताथे, अब ओकर सहयोग से बहुत ऊपर आया हूँ, ओकरे सब चीज है। अउ सूरज भाई, आपके बिहाव हो गे हे? हाँ, वैसे तो अभी शादी नहीं होए हे, उमरे नहीं होए हे तो शादी कहाँ ले होही, ऐसे टाइप से नहीं। मैं अभी कम उमर के हूँ, मैं अभी अभी ना क्लास मोर मतलब छुटिस हे, पढ़ाई 12वीं तक से करे हूँ। ओकर बाद थोड़ा हमन मिडिल क्लास के हरन तो थोड़ा पढ़ाई वढ़ाई थोड़ा नहीं कर पाए हूँ मैं हा। तो मोला थोड़ा शौक रहिस हे, अब मोर पढ़ाई तो 12वीं तक से हो गे, तो अब कुछ काम सीखे जाए करके, तो पापा ह मोर लिए गाड़ी लेके दिस हे, तो गाड़ी लेके दिस हे, तो वही ड्राइवर करत रहेंव पहले खेती किसानी, ट्रैक्टर वैक्टर बावत के टाइम, गाँव के आदमी हरों, तो वैसे चलत रहिस अपन, तो पापा ह मोर लिए गाड़ी लिस हे, तो गाड़ी लिस, तो वैसी टाइप से अब गंगेश भाई बोलिस हे झांकी गाड़ी में लगा करके, मतलब झांकी इकर मन के ऑर्डर आते रहिस हे, तो वैसी टाइप से लगे हन, जुड़े हुए हन अपन संस्था में, ऐसे टाइप से हैं। तो सूरज भाई के प्रोग्राम अभी चालू होने वाला है, तो ओकर से ज्यादा गोठ बात नहीं करन अउ कोशिश करबो कि सूरज भाई कभी अउ बालोद जिला आए तो हमर स्टूडियो में बैठ के ओकर संग बैठ के मतलब ऐसे ऐसे बात करबो, ऐसे ऐसे बात आप तक पहुंचाए के कोशिश करबो। बहुत बहुत धन्यवाद सूरज भाई आप ला, अउ आपके प्रोग्राम चालू होवइया है, हमू बैठ के देखबो, ओकर बाद जाबो। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। तो भाई इतना कीमती समय मोर लिए निकालिस हे, एकर लिए मैं भी निकाले हूँ। थोड़ा कार्यक्रम चालू भी हो गे हे, तो आप मन ऐसे ही मया दुलार देव भाई ला अउ मूवी ला, आप मन के आशीर्वाद बने रहे संगवारी हो। जय सिया राम, जय माता दी। अब अगला हमर संगवारी हावे, त देव भैया हावे, जे पटपर झांकी में जेकर आवाज ला आप सुनथो, जेकर आवाज पूरा आज छत्तीसगढ़ में बगरे हे। अउ छत्तीसगढ़ के साथ साथ छत्तीसगढ़ से बाहर भी प्रोग्राम हो गे ना भैया? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, छत्तीसगढ़ के बाहर। जेकर आवाज में अतका शक्ति हे, अतका शक्ति हे, जेमा कोई कोई माता भी आ जाथे। भैया, अपन परिचय बताओ। मोर नाम देव साहू हे और मोर गांव पचपेड़ी हरे और टीम में गाना गाता हूँ। भैया, आपके गला में ऐसे का जादू हावय, ऐसे का मोहनी हावय, जेन मन दर्शक मन झूम उठथे जब आपके आवाज चलथे, ओला हमर दर्शक मन ला थोड़ा बताते। ये तो पता नहीं, लेकिन गीत इतना अच्छा है हमर में, बहुत अच्छा अच्छा गीत है, जो माता रानी के भजन है, जैसे चंदन झुलना है और एक विदाई गाना है और मान जा ना दाई। ये इतना भाव विभोर कर देथे आदमी मन ला कि ओमन ऐसे लगथे कि बार बार ये गीत ला सुनन, तो ओमन बोलथे कि भैया, ये गीत ला आप एक बार और सुना दो, ऐसे करके। तो वो गीत के ही कारण ना, वो हमन जो है, ओकर कारण ही बन ना, माता रानी की कृपा है जो गीत ला इतना मया दुलार देथे और इतना प्यार देथे हमन ला, एकर लिए हमन धन्यवाद देथन सबसे दर्शक ला। और बस भैया। मैं चाहत रहे हूँ, वो जो आपके गीत हवे, मान जा ना दाई तैं मान जा ना, वो गीत है, मैं चाहत रहे हूँ हमर दर्शक मन बिना संगीत के वो गीत ला सुनाते हो आपके मधुर आवाज से। बिल्कुल, बिल्कुल। ऐसे तो ये गीत ला लिखे हे आदरणीय गौतम गुरु जी और एला गाए हे दिवेश भैया, तो ओकर गीत हे, मान जा ना दाई वो, मान जा ना वो, मान जा ना दाई वो, मान जा ना वो। आरती थारी हूम अंगियारी, खड़ा खप्पर तोर दुआरी। आरती थारी हूम अंगियारी, खड़ा खप्पर तोर दुआरी। झन रिसिया ना, झन रिसिया ना दाई वो, मान जा ना वो। ये गीत है, आदरणीय गुरु जी लिखे, गौतम गुरु जी। भैया, ऐसे अउ कोई गीत होही, आप दो तीन गीत के नाम बताओ, ऐसे अउ कोई गीत होही, जेमे देवी माता हा विराजमान हो जाथे मंच में डायरेक्ट, वो वाला गीत ला एक कम से कम हमर गीत अउ दर्शक मन ला सुना देते। बिल्कुल भैया, ऐसे तो एमे होथे और माता कालिका के गाना है जेमे होथे, ओला मैं नहीं सुना चाहत हूँ। वो एक गीत हवे, विदाई गीत, ओला आप ला सुनाना चाहत हूँ। हे जगतारन देवी दुर्गा मैया माँ, हे जगतारन देवी दुर्गा मैया, कैसे करबो दाई तोर बिदाई ओ, लागत हवय भारी करलाई। कैसे करबो दाई तोर बिदाई ओ, लागत हवय भारी करलाई ओ। जोत जंवारा लागे होसलैया माँ, हे जगतारन देवी दुर्गा मैया। ये गीत आय जेमा सब ला भाव विभोर कर देथे और अधिकतर तो कालिका मैया के जो गाना चलथे, ओमे चढ़थे देवता ह। और शुरुआती जो गाना है, आगे परब नवरात्रि के दाई, जैसे कि हवे, आगे परब नवरात के दाई, धर्म ध्वजा लहरावे ओ, जगमग जोत जलावय हो माया मोर, माटी के दुर्गा पूजावय हो माँ। ये गीत हे, ये गीत मन में आदमी मन सब प्यार देथे, यही कारण भैया, अउ कुछ। भैया, मैं आखिरी सवाल एक ठो आपसे करना चाहूँ। आज की जो युवा पीढ़ी है, आप देखत हो, खबर में देखत हो, समाचार में, या तो कई घटना इसे आप अपन आँख से डायरेक्ट देखत हो, देखथो नहीं? बिल्कुल। आज की युवा पीढ़ी जो है शराब के नशा में, अउ कई अन्य मर्डर, चाकू, दुनियादारी चलत हे। आज की हमारी युवा पीढ़ी मन आप अपन से का संदेश देना चाहो? बस यही बोलना चाहत हूँ भैया कि देखो, अगर आदमी ला बिगड़ना है तो बहुत सारा चीज है, बिगड़ सकथे, लेकिन अगर आदमी ला एक बनना है अच्छा युवा, अच्छा एक है, तो बिल्कुल ये नशाखोरी ला बिल्कुल छोड़ देना चाहिए, पहला बात। और दूसरा बात ये है कि बिल्कुल अगर कुछ अच्छा प्लेटफॉर्म अगर पकड़े है तो ओमे ध्यान देना चाहिए। अगर जो चीज में अगर लगन है, जैसे कि मोला सिर्फ और सिर्फ गीत और संगीत अच्छा लगथे, मोला झगड़ा लड़ाई भी वो एक कनक भी पसंद नहीं है, मतलब थोड़ा सा भी। तो बिल्कुल जो चीज अपन में घुसे हन, जो अपन कर कला है, वो चीज ला बिल्कुल आगे बढ़ाओ और वही में बिल्कुल आगे बढ़ो, यही कहना चाहत हूँ आज के युवा ला। और बिल्कुल पढ़ाई लिखाई में ध्यान देना चाहिए, काबर कि पढ़ाई लिखाई बहुत जरूरी है आज के ये जनरेशन में। बहुत युवा मन ह पढ़ाई लिखाई नहीं करे, कम पढ़ के छोड़ देथे। पढ़ाई लिखाई अभी बहुत जरूरी है, काबर कि दुनिया बहुत आगे चले गए। बस यही बोलना चाहत हूँ। और छत्तीसगढ़ ले बिल्कुल जितना युवा है भाई मन हमला बहुत प्यार देथे, जितना हमार दर्शक है ओला बहुत बहुत धन्यवाद देथन, जे हमला इतना मया दुलार देथे, कल धन्यवाद देना चाहत हूँ। अब हमन आप मन ला देखाए बर जात हन पटपर झांकी के वो माँ दुर्गा के दर्शन कराए बर जात हन। ओकरो ले बात करबोन भाई धर्मेंद्र ले, धर्मेंद्र से कुछ कुछ सवाल जवाब करबो और आप तक पहुँचाए के कोशिश करबो। धर्मेंद्र भाई, सबसे पहले तो हमारे चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद देना चाहूँ, आप मन अपन यूट्यूब चैनल में लाए हो। मोर नाम धर्मेंद्र साहू है, मैं ग्राम बुद्धू बरदा के निवासी हूँ। धर्मेंद्र भाई, कतका दिन हो गए अभी लगातार आप कार्यक्रम में अभी चलत हो, तेला बताओ हमर दर्शक। लगातार अभी 4 महीना हो गए हैं ये कार्यक्रम में आए। मतलब आप डायरेक्ट एक पहली से मतलब कलाकार हो कि यहाँ आए के बाद अचानक कलाकार बने, ओकर बारे में हमर दर्शक मन ला थोड़ा सा बता देते हैं। नहीं, पहली मैं ह छोटे मोटे झांकी में जात रहे हूँ। हाँ। ओकर बाद भैया देखिस हे तो फोन नंबर मंगिस हे, फिर बुलाइस हे मोला। हाँ, ये झांकी में बुलाए हे भैया। हाँ, दर्शक मन के जो मया दुलार मिलथे, दर्शक मन के जो आशीर्वाद हो, दर्शक मन के जो आप ला प्यार मिलथे, ओखर बारे में दर्शक मन ला का कहना चाहो? अरे, ओकर लिए शब्द ही नहीं है मोर पास बोले के लिए। तो मैं ज्यादा समय नहीं लेंव, काबर कि पटपर झांकी शुरू हो गया हवे और दर्शक मन खचाखच भराए हवे। दर्शक मन ला भी मैं आप मन ला दिखाऊं। पटपर झांकी के सबो चीज ला दिखा देना बाबा, आप मन ला दिखाए बर जाथन राक्षस, और राक्षस ला घलो देखना जरूरी भाई, जे मंच में पूरा तहलका मचा देथे। हमारे साथ भाई मौजूद है, भाई अपन परिचय बताओ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है नमन ठाकुर और मैं हरंग कटरा के रहवैया हरों और यहाँ मैं हा कर्ण के रोल करथों, जे मैं हा द्रौपदी चीरहरण में एक्टिंग के मोला मौका मिले है और ओकर साथ साथ मैं हा और बहुत तरह के एक्टिंग करथों यहाँ, जैसे कि मैं कला पक्ष में जात हूँ और ओकर बाद फिर शंकर भगवान भी मोर रथे। हाँ, बस यही मोर इतना ही काम रथे। हाँ, आपके एक आध ठन डायलॉग ला बोल के हमर दर्शक मन ला बता दे। मतलब सुनाना है बोला है ना। देख ए भाई दुर्योधन, देख तो ए द्रौपदी ला, एकर तो पाँच-पाँच झन पति हे। बस हो गया भाई, इतना ही दे सकते हो, ठीक है। ठीक भाई, आपके बहुत बहुत धन्यवाद।